सिंध की गाल क्यों था? सर ही कैसी दिया? इसको निकालो, इसको निकालो। अरे हल बागड़ी, तुम्हारी औकात क्या है? न जे काकड़े सा पैर न थो पुजे, न जो काकड़ो छा है कुछ न था चो, तो वो आवाज गधे जो हुंदो आ। मुखे तो अफ़सोस उन्हनि ते थो थिए जेके हितां जा आहिनि। सरू 5 महीने खां पोइ हिते अचे थो पियो। सिंध जे वज़ीर सां मिलिया। सरकार एॾी वॾी वबा जे लाइ का पॉलिसी ठाही, का मीटिंग ठाही, 135 डिश खाई, ओगराई ॾींदे वापसि वियो हलियो। जहाज जो एॾो वॾो सानियो उते कंहिं माण्हू सां मिलियो। सर ही पीएम आ, हे मुल्क जो पीएम आ। सर हिन खां त बनी गाला कोन थी हले, उहा पर जूं मायूं हलाईंदियूं हूंदियूं। ही मुल्क जो पीएम आ। इक़्तिदार जा नशा, इक़्तिदार जा मज़ा असांजे जीडी वारनि वटि आहिनि। उहो चाहे डिक्टेटर जो टाइम हुजे, चाहे सिलेक्टिव जो टाइम हुजे, चाहे जमहूरियत जो टाइम हुजे, हमेशा इक़्तिदार में बैठा हूंदा आहिनि। डिक्टेशन पे नहीं चलूंगी, मैं जो बोलूंगी आप वो होगी बात। स्पीच इनको सर जीटी वर्मा कदे के वफाक में वही करे सिंध जे हक जी गाल कई, कदे पानी जी खोट जी गाल कई। सर बात में मैडम उन जे बात में मुंगा है। साहिबा बैठ जाएं। मुंगा है। आप तशरीफ रखिए प्लीज। बाकी हिकड़ी असांजी हिते भेड़ विहारे छड़ी थन, जंहिंजी कुर्सी में स्पीरिंग लॻल आहिनि। उठक बैठक फोटू सेशन। मां पुछां थी पंहिंजे भेड़ खां त जॾहिं मुशरफ जी बाक़ियात, उहो माण्हू जेको मैट्रिक इंटर पास हो, उन पूरी कौम खे गाली ॾिनी। मैडम हिन हाउस के सुठी साख रखंदड़ तव्हां पंहिंजी स्पीच करियो। सियासी माण्हुनि जी ज़रूरत आहे जेको हिन पार्लियामेंट में अची स्पीच त कंप्लीट करण ॾियो। पुलनि ते चढ़ी नुसरत साहिबा पंहिंजी स्पीच कंप्लीट करण ॾियो उन्हनि खे। जन खे पंहिंजे नाले ज़ात मटाइण जो वॾो शौक़। ॾिसो बिठाओ, निकालो। नुसरत साहिबा तव्हां वही रहो, पंहिंजी स्पीच कंप्लीट करण ॾियो। सिंध की गाल क्यों था? मर्ज़ी आ त मां बजट ते ॻाल्हायां या सिंध जे सभिनी इशू तव्हां पंहिंजी स्पीच कंप्लीट करे वठो कलसूम साहिबा। हिनखे ख़ामोश करे विहारियो, इहे हाउस कोन हलंदो। सर ही केर थींदी आहे? नुसरत साहिबा तहमुल सां कमु वठो तव्हां। ऐं ॻाल्हाइण बि कोन था ॾियनि पिया। ही त मैडम मां हिकिड़ो बिठा आहे। मैडम उसका तव्हां पंहिंजी स्पीच कर। हाउस निकाले में ऐसे वाइंड अप स्पीच करे वठो। माइक बंद आहे तव्हांजो। इसको निकालो। तव्हांजो माइक बंद आहे। निकलो। अरे हल बागड़ी। कलसूम साहिबा तव्हां पंहिंजी स्पीच कंप्लीट करियो। मैडम इसको निकाले, वो नहीं अभी वाइंड अप करूंगी। अरे तुम कौन हो? तमुल सा डिस्टर्ब न करो हाउस के डिस्टर्ब न करो। तुम्हारी औकात क्या है? जाओ बहुत हो चुका, बहुत सुन लिया। असांजो स्पीकर साहब चई विया आहिनि हिनखे इहो लक़ब मिलियल आहे त हिन जे काकड़े सां पैर नथो पुॼे, हिन जो काकड़ो छा आहे कुझु नथा चओ। मूंखे त औरत बींगे औरत इहो चवंदे ॾाढो ॾुखियो थो लॻे त उहो आवाज़ गधे जो हूंदो आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।